स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो श्री खंडोबा मल्लारी आपले कुलदैवत संकटमोचक आणि सुख समृद्धीचा दाता खंडोबाच्या भक्तीने आपल्या जीवनातील प्रत्येक संकट दुःख आणि अडचणी दूर होतात आणि सुख ऐश्वर शांती प्राप्त होते खंडोबाच्या या दशाक्षरी मंत्राने सर्व संकटाचे निवारण होते हा मंत्र धंद्यातील बरकत असो कौटुंबिक सुख असो किंवा मनशांती असो हा मंत्र तुम्हाला सर्व काही देऊ शकतो हा मंत्र तुम्ही रोज सकाळी एकशे आठ वेळा जपल्याने खंडोबाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होता खंडोबा म्हणजे कृपेचा सागर खंडोबादेवाची तुमच्यावर कृपा प्राप्त झाली तर तुम्हाला धन पैसा ऐश्वर सुख समाधान सर्व काही मिळेल चला तर मग श्रद्धेने खंडोबाचा हा मंत्र रोज एकशे आठ वेळा जपा असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ टाईप करा चला तर मग आजच्या मंत्राला सुरुवात करूया ओम नमो मार्तंड भैरवाय ओम नमो मार्तंड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्ताण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्ताण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्ताण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय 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 ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्ताण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्ताण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्दण्डभैरवाय